जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आ हूं संगी जौहरिया छत्तीसगढ़ी नाच पार्टी बिलई डबरी वाले मन के बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक गम्मत करम के लेखा। तो चलो आओ संगवारी, देखथन ये बेहतरीन पारिवारिक गम्मत करम के लेखा के भाग 1। ले बता, कहाँ निकले हमर घर दाऊ ह बिहान के, अभी ले ओकर पता नहीं। घर म एदे बनिहार बिचारा मन ह धान पान लगाए हे रोपा, आय? अब एदे दौड़ दौड़ के बनी बर आवत हे। हेलो। 8 दिन हो गे हो, दौड़ दौड़ के आवत हे, का बतावंव, हमर घर दाऊ के देखे मोर जी हसकटा गे हो। जा पारा डहर हो, लइका मन ला पूछिहा कोनो मेर। कस वो नोनी, ए नहीं सुनत का वो मोबाइल वाली नोनी? हमर घर दाऊ देखे तू? तोरे चाले गा, हाँ, तोरे चाले, तहीं च बिगाड़त हस, जा ना मालिक, आ ना मालिक, दौड़ दौड़ के बला बला के। चल, वो कतको बेला आबेच करही जा। कतेक बेला मैं गली खोर ला खोजत रहेंव वो। आबे तो करही कोनो बेरा म, ओता ओकर मजा ल बताहूँ, वहाँ जतका नहीं कहता ततके चढ़त जात हो। जात हूँ घर डहर तब बताहूँ, आन दे। ले बताओ, मैं गली डहर ला मार खिसियाए, मार दौड़त आवत हूँ घर म। कतका बेर के दुवारी म आके खड़े देवता बरोबर हो, त मोरो रिस एड़ी के बरंडी चघे हवय, बोइर असन झर्रा ले हँव, तभे मोर मन ह माढ़ी हो, हाँ। अतका बेला कहाँ गे रहे हो? काकर घर बइठे रहे हो? कोन तोर बइठाथे हो? हाँ, घर में कहीं संसो नहीं हे। जाके गिर दे रहिथस गली खोर मा। अरे राह तोरे फटाका, अरे जतका समय ले आए हँव, ओतका समय ले फटर फटर फोड़े के चालू कर देस। हाँ, ले बताओ, मोला कहीं झन का कहत ही, मोला फटाका बना, ना, ना, माचिस ला धराओ, फट फट फूट जा, ना, ना, हैं? जाके गली डहर घूमत हस। अरे का ए, का ए, का बात बर चिल्लावत हस, तेला त बता। अब याद आइस देख, का बात हे तेला बता कहत हे। त महूँ बानी वाले बेटी आंव, जतके कन गली खोर म खोजे हँव ना, ओकर ले जादा मोर रिस बढ़े हे। जभे मन आही तभे मानिहा ओ, हाँ, देख लेबे। अपन होके बोलबे नहीं करंव। ले भल बता, ओ तरह मुँह ला करके खड़ा होगे। अरे आवाज लगा के ओ देखे, ए आशा। तैं घर म आगे त आशा आशा कहिके तमाशा झन लगा, चले चुपे में बइठे रहा। ले देख लो का। अरे सुंदर अकन ला बोलत हँव आशा करके, तो बोलथे आशा आशा बोल के तमाशा झन कर कथे। लगथे मोला नाराज होगे लगत हे, है ना? एला मनाए बर लगही तइसे लगत हे। एला मना के देखव। चलो। ए आशा, ले बता। अउ मुँह ला अइंठत ओ तरह मुँह ला करथे। अरे तोला का मुड़धुंगी धरे हे। अरे हाँसत ना वो बोलस। अरे का तोरे मन में बात चलत हे। अरे मोला नहीं बतावा। आगी लगे आशा तोर मया ओ, आगी लगे आशा तोर मया ओ, दुखे दुख म बीतत रतिहा। आगी लगे आशा तोर मया ओ, दुखे दुख म बीतत रतिहा। काबर नइ बताए रे पगली मन के तोर बात ला। ए, काबर नइ बताए ओ पगली मन के तोर बात ला। ए, ए, बइठे बइठे गुनत रहिथस आधा आधा रात ला। बइठे बइठे गुनत रहिथस आधा आधा रात ला। ए, मोला नइ बताए रे पगली मन के तोरे बात ला। गुनत गुनत बइठे रहिथस आधा आधा रात ला। कछु नइ बताए वो मन के बतिया, मोला नइ बताए वो कछु बतिया, दुखे दुख म बीतत रतिया। आगी लगे जाही तोरे माया वो, दुखे दुख म बीतत रतिया। देखे हो, जादा बेरा नइ होय, 10 मिनट होय, नइ बोले त पाछू पाछू किंजरत हे हो। मोरे कस रिसाय करो बहिनी हो, तुहू मन ईमान से, तभे बाबू पीला मन के चेत ह चढ़थे हो। फेर कतेक बेरा रिसाय रहा हो, बिचारा मनावत हे, मान जाथा हो। अरे पगली, जब तक तोर मन में का बात सोचे हस, अरे वो बात ल मोला नइ बताबे, तो मैं जानहूँ कइसे कथा वो? देख तो, तैं घला बिहान के निकले रहिथस, तोला घर के कोई मतलब नहीं। हाँ। बनिहार बिचारा मन रोपा लगाए हे, पइसा बर 8 दिन होगे, दौड़ दौड़ के आवत हे। घर में आके बइठार के चाय पानी पिया के मोला भेजे हा, अब मैं गे हँव गली डहर हो। लइका मन ला पूछे हा त नइ जानन कहि दिसे, त लहुट के घर आए त गुस्सा म मैं तोर ऊपर भर गे रहे हँव, बात गे हूँ। इही नाव लेके रिसाए हँव स्वामी, अउ काही बात नो हे वो। अब बात एक ठन अउ हे या। अउ का बात हे? ए दी मोर बहिनी फोन लगाए रिहिसे कहिथे। हाँ। दीदी, इतवार के दिन नोनी के सगाई हवय, चारों माई पिल्ला ह कहिसे हो। बने बात हे। बात ला सुने तहन मोला चिंता चढ़ गे भगवान। देख तो, मोर बहिन बेटी मन, मोर बेटी मन ला 4 महीना के छोटी। आ मोर बेटी मन हे दे जवान जवान बाढ़े हे, आ मोर बहिन बेटी के दे सगाई होवत हे। अइसे कहिके मोला चिंता चढ़ गे हो। घर ला निकल के जाथस, परोसिन मन का कहिथे, ओतका बड़ बड़ बाढ़े ओकर लइका मन, ओकर दाई ददा के आँखी नइ दिखा का दई, बर बिहाव के नाव ही नइ लेवत हे। अइसे कहिके मोला गली म निकलत हँव, ताना मार मार के सुनावत हे हो। तैं कथस, घर से निकलथँव ते परोसिन मन ताना मार मार के गोठियाथे कथस। हाँ। अरे ताना मरइया ला ताना मारन दे, हाँ। अउ ए जलइया ला जलन दे। काबर? हाँ। अरे बेटी मन के कब शादी करना हे, वो हमला मालूम हे, बेटी हमार हरे। हाँ या। है ना? हाँ। अरे ते शादी के बात ला बोलथस। हाँ। बेटी मन अतका अतका पढ़ावत लिखावत हन। अरे एक शब्द बेटी ले नहीं पूछबो तो बेटी मन नाराज हो जाही। है ना? हाँ या। लेकिन बेटी मन गे कहाँ हे? नोनी मन ह एदे ट्यूशन जाथन माँ कहिके गे हवय, वो तेन अभी नहीं आवत हे। अच्छा, ट्यूशन गे हे? हाँ। चल ठीक हे, कोई बात नहीं हे, नोनी मन ला आवन दे। हाँ। ई जमुना। काय दीदी? चल जल्दी घर जाबो। नहीं दीदी, मैं तोला अइसे कहिथँव। का? हमर मन के कल में कॉलेज जाए के टाइम हो जाही, त हाँ। मैं ना दो टूरा मन ला बुलात रहेंव कॉलेज जाए बर। देखो दे, हाय कर। मैं घर में जाके माँ ला बता दे हँव। झन बताबे दीदी, मैं उसने थोड़े कहे हँव। का? मैं ये दे अपन सहेली मन ला बलाए रहेंव कॉलेज जाबो ना बहिनी। नहीं जावा तुमन? कल तो झंडा फहराबो कहि दे बनो। 26 जनवरी के नहीं जा। ले चल चल घर। हमन जाबो। ले चिल्ला माँ। ए माँ। ए दे नोनी मन आगे जइसे लागत हे ओ। मैं देखत हँव दरवाजा ला खोल ले के। जाके पता लगा। जमुना। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी, कहाँ रहि गे रहे हो गंगा ह या? ए दे हवय। काय माँ? कस बेटी? काय माँ? कतका बेर के निकले हवा घर ला, अउ ए दे अभी आए के बेरा हे ओ। सुन ना माँ, हाँ। हमन ना दूनों बहिनी ना मड़ई देखे चल दे रहेन ओ। अई, त तुमन तो ट्यूशन जात हन कहि गे हे, कतका बेर मड़ई चल दे बेटी? ट्यूशन ले आए हन ना, हाँ। त तोला बताए बर आए हन, त छत में कपड़ा सुखात रहे ना माँ, हाँ। त हमन दूनों झन मड़ई देखे चल दे हन। अई, ले बने करे बेटी, तोर बाबूजी के आदत ला जानत हस, तुमन ला एक नजर नइ देखय, ओकर जी पुतकी म गे रहिथे, कहाँ हे लइका मन ह कहिके मोला खिसियावत हे। जा तोर बाबूजी ह बलाइस काबर हे ते। बाबूजी बुलात रहिस? हाँ, घर म हवय। मैं जात हँव, का बात हे त। पाँव परत हँव बाबू। खुशी रह बेटी, खुशी रह। मोर, कहाँ गे रहे जमुना? हमन ना बाबूजी, हमन मड़ई देखे चल दे रहेन गा। अच्छा, मड़ई घूमे ल गे रहे? हाँ। ठीक हे, कोई बात नहीं जमुना, मड़ई घूमे ल गे रहे तो। लेकिन एक बात रहिस बेटी। का बात हे गा? तोर से मोला एक ठो प्रश्न पूछना रहिस जमुना। अही त अइसे का बात हे बाबूजी? का बात हे पूछँव? हाँ। जमुना, छोटे से बात हे बेटी, मैं तोला कथँव, ते काकर करम में खाथस अउ काकर नाम लेथस कथँव। बस अतकी बात हे? बस, बस अतके बात हे। बाबूजी, ते एक छोटी सी बात मा अपन बेटी करा पूछे में संकोच करथस बाबूजी। तुमन हमर मन के माँ बाबूजी आ, हमन तुँहर मन के औलाद अन बाबूजी। हाँ। तेमा पूछे वाली का बात हे बाबूजी? मैं ह ना बाबूजी। हाँ। मैं तोर करम म खाथँव गा। का हाँ, मोर करम में खाथस? हाँ बाबूजी। अउ काकर नाम लेथस बेटी? बाबूजी, जब मैं ए गली ले गुजर के अपन कॉलेज जाथँव ना पढ़े ला, हाँ। ते गाँव के बड़का दाई मन मोला बुला के पूछथे, "ए नोनी, एती आ तो, ते काकर बेटी अस ओ?" कहिके। हाँ, हाँ। त मैं तोर नाम लेथँव बाबू। अच्छा, तैं मोर नाम लेथस? हाँ। तैं मोर करम में खाथस अउ मोर नाम लेथस? तोर नाम लेथँव। जमुना, मेला घूमे ल गे रहेस बेटी, खाना तो नइ खाए होबे? नइ खाए। ले जा बेटी, खाना खाबे। हाँ बाबू। जा हीरा। ए गंगा। का हे बाबूजी? गंगा। हाँ। मैं तोर से एक ठो प्रश्न पूछना चाहत रहेंव बेटी। एक प्रश्न पूछना चाहत? हाँ, हाँ, एक ठो प्रश्न पूछना चाहत रहेंव। अइसे का बात हे बाबूजी, पूछ ना गा। का बात हे पूछँव? हाँ। तैं काकर करम में खाथस अउ काकर नाम लेथस कथँव वो। का कहे? तैं काकर करम में खाथस अउ काकर नाम लेथस कथँव गंगा। बस अतके बात हे कि? बस, बस अतकेच बात हे बेटी। सुनत हस बाबूजी? हाँ। मैं अपन करम में खाथँव अउ भगवान के नाम लेथँव। तैं अपन करम में खाथस अउ ये भगवान के नाम लेथस। हाँ। देख गंगा, तोला अतेक अतेक पढ़ात लिखात हँव बेटी, है ना? बने सोच समझ के मोर जवाब ल दे कथँव वो। सुनत हस बाबूजी? हाँ। मोला एक बार नहीं, 1000 बार भी पूछबे ना, मोर जुबान सही पाबे। अपन करम में खाथँव, भगवान के नाम लेथँव। तैं अपन करम में खाथस अउ भगवान के नाम लेथस? हाँ। ए गंगा, तैं अपन करम में खाथस अउ ये भगवान के नाम लेथस? हाँ। मैं तोला देखथँव गंगा, तैं कइसे अपन करम में खाथस अउ ये भगवान के नाम लेथस तेन ला। गौंटनिन, सुनत हस वो? काय हो? शादी के बात ला कोन छेड़िस पहिली? अही मैं तो कहे हँव। तैं बोलेस ना नोनी मन के शादी के बारे में, हाँ। तो मैं गंगा के शादी ला करवाहूँ तो आज ही करवाहूँ। हाँ। पलटू कहाँ हे? पलटू ह बियारा गे हवय, भैंसा मन लांघन खड़े मालकिन, मैं एक बोझा पैरा ले आथँव कहि गे हे। चल ठीक हे, कोई बात नहीं, पलटू ला आवन दे। हाँ। अरे, चंदुआ। साले ओए के कोर कथे। अरे बड़वा। वाह रे बंडू, साले पूछी ल टांगे टांगे ठुठवा लुड़धुंग लुड़धुंग हलावत हव, खुसरत ह तरिया में। आ बेटा चंदुआ। साले मोला बिजरावत हे गा। तैं ह तरिया म बूड़े हस ते बूड़े रह, तोला बड़े बड़े जोंक धरही, मैं चलंव घर तरफ बता। गौंटिया नमस्कार। नमस्कार पलटू। का बात हे मालिक? कहाँ गे रहे जी? मोला बोलिस हे गौंटनिन हा। हाँ। पलटू ए भैंसा मन ला लेग जा बेटा बियारा म बांधबे। अच्छा, अच्छा। अब बमरी तरी ले गेंव गौंटिया। हाँ, हाँ, हाँ। चंदुआ भैंसा झींकिस तहन भाग गे। हाँ। चंदुआ ल देखिस तहन बड़वा भाग गे। बड़वा भी भाग गे। वो पूछी ल टेड़े आय ठुठवा लुट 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 करत भाग। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ जाके दूनों झन तरिया म बूड़े हे। हाँ, हाँ। अब बूड़े बूड़े मोला बिजरावत हे। ले भल बता पलटू के बात ला। पलटू, अरे बीच तालाब में भैंसा मन हा, हाँ, डूबे डूबे तोला बिजरावत नहीं है जी, तब? वो पोगरावत हवे। अइसे? मैं सोचेंव मोला बिजरावत का दादा? नहीं, नहीं, पोगरावत हे। अइसे? पलटू। हाँ। अरे हमर घर एक ठो काम आगे हे। काय काम आगे मालिक? का काम आगे? हाँ। मोला गंगा के शादी करवाना हे, हाँ, तो आज ही शादी करवाना हे। कइसे बात करथस गा, सगा पहुना ताय नहीं हे, कइसे शादी हो जाही भाई? अरे हमला सगा पहुना से का मतलब हे? तब? एक काम कर। कइसे? ये रोड देखत हस ना? हाँ, ये रोड गे हे। ये रोडे रोड जाबे। रोडे रोड जाहूँ। अउ जेन ह तोला पहिली मिलही, हाँ, ओला पकड़ के लाबे। बड़ा अलकरहा गोठियाथे गौंटिया घलक ह दादा। रोडे रोड जाबे अउ जेन पहिली मिलही तेला लाबे कथे। अउ उही जगन तो पीपर पेड़ हे बड़े जान गा। करिया गोल्लर, सादा गोल्लर, पिंवरा गोल्लर मन बइठे रहिथे। गोल्लरे ल खेदत लानिहौं। ए मालिक, काय? त सोझ जाबे कहत हस? हाँ, हाँ, सीधा जाबे। अउ वो पीपर तरी ना, हाँ। करिया गोल्लर, लाल गोल्लर, पिंवरा गोल्लर, सादा गोल्लर बइठे रहिथे। हाँ। एक ठा गोल्लर ला खेदत लानिहौं। त ओला कइसे करबे? गंगा हे, ओकर शादी कर देबो। अरे वइसे नहीं जी। तैं आज तक सुने हस का? कइसे? कोई जानवर के साथ में इंसान के शादी होवत? नहीं होवय। नहीं होवय। नहीं होवय। तोरे हमरे जइसे इंसान होना चाहिए जी। इंसान होना चाहिए। हाँ, मनुष्य होना चाहिए। छोकरा मिलही तबो लाहूँ, छोकरी मिलही तबो लाहूँ, डोकरी मिलही तबो ले आहूँ। कइसे रे पलटू? ओए? डोकरी ला कइसे करबे? शादी कर देबो गंगा। अरे वइसन नहीं जी। तब? तोरे हमरे जइसे बाबू पीला होना चाहिए। अच्छा। हाँ। बाबू पीला। हाँ, बाबू पीला होना चाहिए। कइसनो होवय। हाँ, हाँ। ले ठीक हे। ले जा। मैं जात हूँ दादा। ले जा। चलंव गा खोजे बर आदमी। अतेक धुर आगे, एको झन नइ दिखत हे, लेकिन खड़े खड़े ही जग इंतजार कर लेथंव दादा। कोनो मनखे आबे करही। अंधरा के दुख भारी जगत मा, अंधरा के दुख भारी जगत मा, अंधरा के दुख भारी। अंधरा के दुख भारी जगत मा, अंधरा के दुख भारी जगत मा, अंधरा के दुख भारी। अंधरा के दुख भारी जगत मा, अंधरा के दुख भारी जगत मा, अंधरा के दुख भारी। अंधरा के दुख भारी जगत मा, अंधरा के दुख भारी जगत मा, अंधरा के दुख भारी। हे भगवान, मनखे के हाथ टूट जाय, गोड़ टूट जाय, दाई ददा हो, पर ए आँखी खराब झन होवय भइया बहिनी हो। आज मैं कोनो मेर के मेड़ पार रुख राई में जाके टकरा जथंव, डबरा खंचवा में गिर जथंव भइया हो। हे परमात्मा, आज दुख भारी जगत में दाई ददा हो, अंधरा के दुख भारी। दुख भारी जगत में दादा। सामने म आदमी दिखत हे दादा। अरे वो गांव के पहटिया का रखवारे, आवाज लगा के देखंव। ए, नइ सुनच का जी? कोन अच वो? साले कोन अच वो दीदी कथे। अरे मैं दीदी नोहंव भैया, मैं बाबू पीला हंव जी, बाबू पीला। तोर का नाम हे भैया? मोर नाम पलटू हे जी, पलटू। पलटू भैया। हाँ। तोर आवाज एकदम पतला हे, तेकर सेती मैं महिला समझ गे हंव भैया। अइसे? बने आगे दादा। हाँ। ए बगौद बस्ती में। हाँ। आज मड़ई मेला होथे कहिके सुने हंव भैया। अच्छा। ओ मड़ई मेला भराए तिकरा जाहूं कहिके। हाँ। मैं आवत हंव, रास्ता भुला गेंव भैया। एती देखथंव डबरा खंचवा हे। हाँ। अउ आगे बढ़थंव। अच्छा। त रुख हे के मेड़ पार म जाके टकथंव। बनतिस त ओ जगह म लेग के मोला छोड़ देते भैया। तैं नइ जा सकस, तोर जांगर का हो गे हे जी? अरे राम राम, मैं अगर जातेंव, हाँ। ओ जगह म पहुंचे के लायक रहितेंव, त मैं आप ला काबर बोलतेंव भैया? नइ जा सकस? नइ जा सकंव गा मैं, आँखी के अंधरा ने सूरदास हंव भैया। अरे साले मिले बर मिले, उहू सारे आँखी कनवा हे दादा। लेकिन मालिक मोला बोले हे, जेन मनखे मिलही पलटू राम, ओला पकड़ के लाबे कहिके। अब एला मोर साथ म लेगना हे। ए सूरदास। का बात हे भैया? हमर इहाँ गौंटिया के आडर हे। हाँ। जेन मनखे मिलही पलटू, ओला पकड़ के लाबे कहिके बोले हे। हाँ, हाँ। अब मोर साथ में तोला जाए ला परही। भैया, गौंटिया बोले हे, सही बात ला बोले हे। हाँ। अच्छा खासा आदमी ला लाबे कहिके बोले होही भैया। अच्छा। अरे मोला तैं ले जाबे? हाँ। मैं तो आँखी के अंधरा हंव भैया। गौंटिया घर ले जाबे, मैं गौंटिया कहे काम का कर सकिहंव भैया? मोर साथ तोला जाए ला परही जी। मैं नइ जांव भैया। अगर मोर साथ नइ जाबे, तोर दूनों गोड़ ला टंगिया म काट दूंगा। भैया, ओए, का करम मैं कमाए हंव त मैं आँखी के अंधरा भटकत हंव भैया। हाँ। तैं मोर दूनों गोड़ ला काट देबे, मोला ते अउ घुट घुट के जिये ल हो जही भैया। तोला मारना हे। अच्छा। त मोर गला ल काट दे, मैं मर जहूं, ए अंधरा जिंदगी से मुक्ति हो जहूं भैया। सारे कनवा हो, मोला फंसाए बर जोंगे हे दादा। अरे गोड़ ला काट दूं कहिथे त मोर घेंच ला काट दे, मैं सूरदास ए दुनिया से नियारा हो जाहूं कहाथे। ए साले कनवा मोला सेंटर जेल भेज दिही दादा, रायपुर म उमर सजा हो जाए। सूरदास। हाँ भैया। मोर संग तोल जाए ला परही। मत लेग भैया, मैं तोर बिनय करत हंव यार। जाए ल परही, ले चल। नइ छोड़स? आहा। ले जाबेच? हाँ। आज दुख भारी जगत में दाई ददा हो, अंधरा के दुख भारी। दुख भारी जगत में दादा, अंधरा के दुख भारी जगत में दादा, अंधरा के। सूरदास। हाँ भैया। मालिक के घर में आ गेन। हाँ। इही जग खड़े रह। हाँ भैया। इधर उधर हिरने डोलने मैं कन। कहाँ जाहूँ दादा? अरे तभो ले कोनो कुती रेंग देबे त। नइ जांव भैया, नइ जांव। इही जग खड़े रह। मालिक। क्या पलटू आगे जी? आगे हंव। कहाँ हे? देखत हंव। काला? थैली ला। अरे जेब में कुछ रही। त तोला समझना चाहिए, गांव के गौंटिया हे। अरे कोनो मनखे ला ही ते थैली में समाहा, अउ बाहिर में खड़े हे। बाहर में खड़े हे? हाँ। अंदर में बुला के ला। अंदर में बुला के लाना। हाँ, हाँ, अंदर में बुला के ले आ। ले, ठीक हे। सूरदास। हाँ भैया। चलो, अंदर के भीतरी में बुला रहा है। अब आए हंव त तो राजा के दर्शन में जाबे करहूँ भैया। ए दे आ गेन मालिक के तीर में। मालिक खड़े, इही लाए हंव मालिक। पाँव परत हंव मालिक दादा। खुशी रह बाबू, आनंद रह। ए साले पूरा काम ला बिल्होर दिही तइसे लागथे। अरे आँखी नइ दिखे त मत दिखे, हाथ में टमर लेतिस। ए भुइयां पाँव परत हंव मालिक दादा कहाथे। काम ला पूरा बिगाड़ दिही लगत हे। मालिक दादा, मैं तोर चरण में आए हंव मालिक ददा, ए मोला लाए हे, त तैं मोला अपन तक बुलाए हस मालिक ददा, त का तैं मोला मारे बर बुलाए हस के फांसी देबे, का मोला सजा देबे ददा? तोर गांव में भीख मांग, मैं दू चार पैसा मांग लेहूं कहिके आए रहेंव मालिक ददा, आज ये अंधरा ल मार के का करबे ददा? सूरदास। हाँ मालिक। मैं तोला मारे बर नहीं बुलाए हंव, ना सजा दे बर नहीं बुलाए हंव जी। हाँ, हाँ। तोला एक चीज दूहूं करके बुलाए हंव। एक चीज? हाँ, हाँ, तोला एक ठो चीज दूहूं करके बुलाए हंव। का चीज हे ते कटोरा म दे दे ददा। अरे साला कनवा, ये बिगाड़ दिही सब काम ला, तइसे लागथे गा। अरे ओतेक जान ओकर लड़की गंगा हे, ओ कटोरा म समा जही गा। का चीज हे ते कटोरा म डार दे ददा का। सूरदास। हाँ मालिक। मैं तोला एकर सेती बुलाए हंव। हाँ। मोर लड़की गंगा के शादी ला, हाँ, तोर साथ में करवाहूं करके बुलाए हंव जी। ए राम, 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 राम मालिक। तोला मारना हे, मोर जान ला मार दे, तोर चरण में मोर जान। पर तैं मोला ए बोझा झन बोहा मालिक ददा। तोर भाग तकदीर ला सोच रे सारा कनवा। अरे एक झन लइका खोजे बर 20,000 रुपया खर्चा कर देथे दाई ददा हो। ए गांव ले ओ गांव जाथे, ओ गांव ले ओ गांव जाथे। चार ठन फटफटी म गिस ते चार तिया 12 झन। पेट्रोल के खर्चा अलग, उंकर नाश्ता पानी अलग, नुकसान ऑफिस के अलग खर्चा, दारू भट्ठी के। एक पौवा म नइ माढ़त मन ह, चलो पीबो कहिके दू पौवा पीयत। त कतका कन खर्चा होवत ददा। अब एला फ्री मिलत हे, नइ जमे मोर से ददा, कहा। तोर चरण में मोर जान कुर्बान हे मालिक ददा। मोला मौत मंजूर हे, पर ए बोलत हस तेन मंजूर नइ हे ददा। सूरदास। हाँ मालिक। अरे मोर लड़की गंगा के शादी ला तोर साथ में करवाहूं, तो तोला का आपत्ति हे जी? मालिक ददा, का आपत्ति हे कहिथस मालिक ददा? मैं अंधरा अपन जिंदगी ला चला नइ सकत हंव मालिक ददा। तोर लड़की के शादी मोर साथ करबे, मैं ओकर जिंदगी ला कामा चलाहूं मालिक ददा। सूरदास। हाँ, मालिक। मोर लड़की के शादी ला करवाहूं, हाँ, ते तोर साथ में ही शादी करवाहूं। ए गौटिन, काय हो, का सुनत हस वो? हाँ। मैं हा गंगा के साथ में शादी करवाए बर, हाँ, पलटू ला भेज के एक झन लड़का बुलवाए हंव। वो लड़का ओदे खड़े हे, जा तहूं देख ले। लड़का बुलवाए हस? हाँ, हाँ, लड़का बुलवाए हंव, तैं भी देख ले कहात हंव। ले मैं जात हंव, देख के। ले जा। कैसू, मैं तोला ए कहिथंव या, ओतका सुंदर हमर लइका हीरा बरोबर, ओतका ओतका पढ़े लिखे हे, अउ तैं ए बिना आँखी कान के अंधवा ला घर म बुलवाए हस तू। ले बिचारा अंधवा कनवा हे, कोई बात नहीं, घर म आ गे हे, पेट भर खाए ल दे देथन, अउ दू चार पैसा ओकर कटोरा म धरा दे, अउ मांगत खात अपन चले जाही, रस्ता धरा दे ओला वो। मैं ह गंगा के शादी ला ए सूरदास के साथ में ही करवाहूं, मतलब साथ में ही करवाहूं। कहाँ हे गंगा ला बुला के ला। गंगा तो दे घर म हे। बुला। ए गंगा। हेलो। काय माँ? सुनत हस बेटी? हाँ। आज यदि तोर बाबूजी ह या पलटू ला भेजे हे, जा कोई भी लड़का मिले धर के लाबे कहिके। पलटू धर के आहे बिना आँखी कान के अंधवा सूरदास ला। अब कहाथे गंगा ला बुलाओ, ओकर साथ म शादी करके घर ला भेजहूं कहाथे। काय कहे माँ? सूरदास के साथ म तोर शादी करके घर ला तोला भेजहूं कहाथे हीरा। आज अइसे काय गलती होगे माँ? ते एक भिखमंगा ले घर में बुलाए हे अउ ओखर कना मोर बिहाव करवावत हे। गंगा। माँ। हाँ। मैं पढ़े लिखे लड़की हूँ। हाँ बेटी। मोरो सपना होही, हाँ यार। मोरो ख्वाहिश होही। हाँ वो। बाबूजी ला बोल दे, दू चार पैसा दे के ओला घर ले बाहिर भगवा दे माँ। गंगा, तोर बाबूजी ह जानत हस कइसना आदत के हे तेला। ओ अपन बात मनवा लिही, लेकिन किसी के बात नहीं सुने गंगा। तोर बाबूजी ला ये बात ला मैं पहिली ले समझा डरे हीरा, मैं का करंव बेटी? कइसे तुमन माँ बाप अव? हर माँ बाप तो अपन औलाद बर अच्छा सोचथे। हाँ बेटी। मोर औलाद अच्छा खानदान में जाए, अच्छा इंसान के पत्नी बने कहिके। हाँ यार। अब मोला अंधवा कनवा के साथ धरा गड्ढा में ढकेलत हव। मोर पाप रहता, मोर जिंदगी ल बर्बाद झन। गंगा, हाँ। देख तो बेटी, आज 10 महीना ओदरा छुपा के रखे, छोटे के ल बड़े करे गंगा। आज मोला ये दिन देखे ल मिलत गंगा। आज मोर दुआरी ला छोड़ के चल दे बेटी। अंधवा कनवा संग। पलटू। काय मालिक? एक काम कर। कैसे? तैं वो दशरथ सेठ के यहाँ जा। हाँ। अउ तुरंत जयमाला हार लेके आ दो ठो। हाँ, हाँ। जा, जल्दी जा। जात हँव। चलो ददा, मालिक के आर्डर हे, घसरथ सेठ घर जाओ, दू ठन हार ला कहाथे। चलो ददा। ये घसरथ सेठ। कोन हस रे? घसरथ सेठ। कोन हे जी? मनखे तांव जी। अरे सोज में नाम ले लिया मैं तोला। लेवत तो हँव जी। का बोले हस? घसरथ सेठ। चुप बे। कैसे आए हस? रेंगत आए हँव। अरे का काम से आए हस? काम हा? हाँ। वो सोझी म दू ठा ओरमे तेल दे। चुप बे। अरे दुकान मा कई प्रकार के सामान रथे, नाम नहीं हे। अरे पियर पियर दिखत हे जी। अच्छा, हार के बात करत हस? हाँ। के ठने चाहिए? दू ठिन चाहिए। दो ठने के 200 बिन नगदी। ले देवत हे। एक हाथ में सामान ले, दूसर हाथ में पैसा दे। गौंटिया के नाम में लिख दे। फेर वही बात हे ना। सेठ। हाँ। तो दूनों नाक में रेत डार भात सफेद। अबे! ए दे, आगे मालिक। आगे पलटू। आगे हँव। एक काम कर। कैसे? एक ठो हार ला वो सूरदास ला दे, अउ एक ठो हार ला गंगा के माँ ला दे, गंगा ला दिही। हाँ, हाँ। ए गंगा के माँ, ए गंगा के माँ। काय पलटू? ए दे हार, गंगा ला दे दे। हाँ। सूरदास। का बात हे भैया? तो डब्बा ल दे दादा। नहीं दँव दादा। साले वाह, नहीं दँव दादा कथे। सिरतोन कथे सियान मन गा, कनवा ला, अंधवा ला, ओला खाली भीख मंगई सुहाथे। घर के बेटा बहू नइ सुहावय कहिथे, तइसे कनवा ल डब्बा सुहाय। मैं सदा दिन बर नइ मांगत हँव दादा। हाँ, हाँ। 10 मिनट के लिए मांगत हँव। देख, हाँ। देख भैया, पलटू भैया। हाँ, हाँ। अरे, इही डब्बा में चार दुआरी भीख मांग के। हाँ। मैं जिंदगी ला ये डब्बा में भीख मांग के चलावत हँव। चलावत हँव। अउ का करम में कमाए हँव, त अंधरा हँव भैया। हाँ। ते जिंदगी गाड़ी ला, अउ ये अंधरा जिंदगी ल मैं हिलावत हँव। भैया, मैं सदा दिन बर नहीं मांगत हँव, 10 मिनट के लिए मांगत हँव। अइसे? हाँ। अले, देबे? नहीं, महूँ तोरे कस अइसे जाहूँ। ये तो माढ़े हे दादा। सूरदास। हाँ भैया। तोर लाठी ल घलक दे दादा। नहीं दँव दादा। अले अपन डराही डराही महूँ ल डरवा के मार डरे। भैया। ओए। अरे पूछत। हाँ। कोनो ल दया लगथे त लिफ्ट म चढ़ा लेथे। चढ़ा लेथे। कोनो ल दया लगथे त घर म लाके छोड़ देथे। हाँ, हाँ। ए बगौद बस्ती से लेकर, हाँ। ए धमतरी तक के ही मोर क्षेत्र हे। अच्छा। समझे का? हाँ गा। अउ दू आँखी त मोर नइ हे भैया। नइ हे। ए अंधरा के लाठी तीसरा नेत्र हे। मैं सदा दिन बर नहीं मांगत हँव भैया, 10 मिनट के लिए मांगत हँव। भैया। ओए। अरे ठोमहा खोंची रुपया पैसा चावल दे के दाई ददा मन। हाँ। ए अंधरा के जिंदगी ल चलाथे। चलाथे। अउ कुकुर सामने में आ जथे, त अंधरा ल ही ए डंडा ह रस्ता बता। तैं ला मांगथस त मोर जिंदगी गाड़ी का हाल होही भैया? अरे मैं सदा दिन बर नहीं मांगत हँव भैया, 10 मिनट के लिए मांगत हँव। अले, लाबे? नहीं, मैं ये गांव छेरी चराय ल जाहूँ। ये दे माढ़े तोर लाठी डंडा हा, अउ ये दे ला पकड़ भैया। काय? ए हार ए जी, हार जयमाला। एला कइसे करिहँव? मोर घेंच म डार। सारा कनवा नहीं तो दिमाग खराब कर दिस। अरे ददा, गौंटिया बोलिस हे मोर लड़की से शादी होही, अइसे कहिके कनवा समझना चाहिए ना। सूरदास। हाँ भैया। अरे गौंटिया के लड़की आही ना, हाँ। त ए हार ल ओकर गर में डारबे, तहाँ तुँहर शादी होगे गा। तो तिही डाल दे ना। अब तहीं डार दे कथे। उही ल केहे सियान मन जी, घर म हे नांग देवता, भिंभोरा म पूजा करे ल जाय। सावन सम्मार के दिन बेल पान दूबी अगारा वगारा धर के माईलोगिन गिच। कहाँ? भिंभोरा म। अगरबत्ती जलइस, बेनपान चढ़इस, अउ चावल छिड़किस। तहाँ सुक्खा दिया रखिस पांड़े घर के, अउ उही म डारिस दूध ल। दिया ह भींगे नइ रहय ददा, सक ल सोंख दिस। वाह, कहाथे, वाह, नांग देवता निकलिस दीदी, सब दूध ल पी दिस। त वो नांग देवता नइ निकले, ढोड़िहा नइ। अब यहाँ नांग देवता के बात करत, अइसे कनवा के बात हे। अरे ददा, वो आही ना, लड़की ह, ओकर घर में डारबे, तहाँ तुँहर शादी होगे जी। अइसे? ए गंगा। ऊपर टांगे रह। काई माँ? ए ले जयमाला ला धर, अउ जाके सूरदास के गला म पहिना दे मोर हीरा। ई जयमाला ला धर, सूरदास के गला म पहिना दे कहिथस माँ। हाँ बेटी। ई जयमाला के सेती तो मोला मरना हे जती चो। गंगा, हाँ। ओइसना नइ बोलय बेटी। काबर नइ कहिहौं? ए ले जा। ताली, ताली बजाओ, ताली। ओ शंकर भगवान की जय, राधा कृष्ण की जय। चुप गंगा, चुप। अरे माऊ। चुप तो गंगा। गंगा, तैं रोना गाना मत कर, तोर बाबूजी अच्छा काम नइ करिस गंगा। आज ये अंधरा के संग तोला धरा दिस गंगा। आज कइसना बाप ए, मैं समझ नइ सकत हौं गंगा, मैं बार बार मना करे हौं गंगा। एक काम कर, का होइस मोर साथ तोर शादी कर दिस, मैं तोला कहत हौं, तैं जा गंगा, तैं जा, तोला मोर किरिया हे, तैं जा गंगा। कहाँ जा, जा कहिथस? तोर बाबूजी घर जा। मोर बाबूजी कना कहाँ जाहूँ? गंगा। तैं कहिथस तोर बाबूजी मोर साथ धरा के अच्छा नइ करिस कहिके। हाँ। तोर साथ ला मोर बाबूजी का धराही? तोर साथ ला मोर ऊपर वाले भगवान धराही। जेन एक जनम नहीं सात जनम के जोड़ी अन, सुरेंद्र के सहारा बना के भेजे, तो लाठी बना के भेजे, तो राखी बना के भेजे मोला हो। तोर कना त मोर बिहाव होगे स्वामी, मैं कहाँ जाहूँ मोला? गंगा। तैं कथस वहाँ तक के सब ठीक हे गंगा, पर एक बात हे, बड़े घर के लड़की बड़े घर में जाबे तोला शोभा दिही गंगा। बड़े घर के बेटी, तैं बड़े घर में जाबे, कूलर पंखा हवा के हवा लेबे, रजाई गद्दा में आराम करबे, कूलर पंखा के हवा लेबे, ओ तो शोभा दिही। अंधरा के संग में रहिबे, दर दर के ठोकर खाबे, ए तोला शोभा नइ दे गंगा, तैं जा ओ, तैं जा। कहाँ जा, जा कहिथस मोला हो? जा, तोर बाबूजी घर जा कथौं। एक काम कर, तैं चुपे हस त मैं जान डरेंव तैं नइ जास। ओही माँ बाप के चरण छू के जा आबे गंगा, ओ हमन ल पुरही, तैं जा गंगा। ए माँ। काय बेटी? ए बाबूजी, मैं जात हँव तोर दुवारी ले गा। मैं ये नइ जानँव का मैं सही बोलेंव धन गलत बोलेंव तेला, लेकिन अतका जरूर जानत हँव, हर माँ बाप अपन औलाद बर अच्छा सोचथे। तुमन मोर लिए का सोचेव, तुमन जानिहव गा। लेकिन अतका बात हे, बेटी ह मइके ले ससुराल जाथे, 12 महीना में एक दिन आस रथे। आज 12 महीना के तीजा तिहार हे, मोर माँ बाप मोला ले बर आही। आज 12 महीना के रक्षाबंधन हे, आज मोर भाई मोला ले बर आही। मैं तो जनम के अभागिन होगेंव माँ, मोर नसीब में कुछु नइ हे। मैं जात हँव माँ, दोबारा लौट के नइ आँव। गंगा, हाँ। मैं तोला बोलेंव, बेटी तैं काकर करम में खाथस? बोले बाबूजी, मैं अपन करम में खाथंव। बोले ना? बोले हँव गा। मैं तोला बोलेंव, गंगा, तैं काकर नाम लेथस? बोले बाबूजी, मैं भगवान के नाम लेथंव। बोले ना? बोले हँव गा। ए गंगा, अब मैं तोला देखथंव गंगा, तैं कइसे अपन करम में खाथस अउ ए भगवान के नाम लेथस तैं। अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू। चुप गंगा, चुप। तैं चुप गंगा। अउ तोर बाबूजी हे खतरा। कइसन के इंसान हे गंगा, छाती में रखे हे पथरा। आज तोर जइसे लड़की ला एक अंधरा के संग धरा दिस। तैं चिंता मत कर गंगा, तैं चिंता मत कर ओ बात के। आज तोर पाप के दाई ददा एक कनवा के संग धरा दिस। ए बगौत बस्ती मा तोर धर्म के दाई ददा मन बइठे हे गंगा। आज ठोम्हा खोंची दे के पैसा कौड़ी रुपया, एक मुठा चावल अपन जूठा ल दे के कम से कम ए अंधरा के जिंदगी ल चलावत हे गंगा। ए आशा करथंव ए दाई ददा मन तोरो जिंदगी ल चलाही। मोर लाठी अउ डब्बा ल दे, अउ एदे मैं जात हंव। हाँ, आप श्रीमान त्रिलोक जैन यादव भाई, हमर कनवा भाई 20 रुपया के दान करे हे। हमर संगी जहुरिया लोक नाचा परिवार को से बहुत बहुत धन्यवाद। गंगा। का या? मैं तो जात हंव बस्ती भीख मांगे ल, मोर रोज के तिही काम हे गंगा। पर तैं मोर सन कहाँ जाबे वो? बड़े घर के बेटी, पढ़े लिखे लड़की, तोर गली गली घुमई तोला शोभा नइ दय गंगा। तैं जा कोनो मेर रुख राई के छइहा में बइठ जबे वो। मैं ओती बर ले भीख मांग के आहूं, ए जगह में आहूं त आवाज लगाहूं गंगा। तैं कहिथस पढ़े लिखे लड़की, बड़े घर के बेटी, कहाँ गली गली घूमबे कहिथस? ए तोला शोभा नइ दे गंगा। कोई पेड़ पौधा के छइहां म बइठ जा कहिथस। हाँ। मैं तो जनम के अभागिन हंव स्वामी। हाँ, हाँ। मोर नसीब म न पेड़ के छांव हे, न कोई घर के छांव हे। मोर नसीब म तोर चरण म ही छांव हे। जे आज ले तोर दुख सुख मोर होगे, जेन मेर तैं जाबे तेन मेर जाहूं, जेन तैं खाबे तेन खाहूं, मोला मत बइठारो, मैं कहाँ बइठारो? तोर मेर आगे पीछे के जवाब दे बर मोर मेर कोई आवाज नहीं, जगह नहीं गंगा। ले चल चलथन। दाई ददा हो, भैया बहनी हो, आप मन के मैं जोर के प्रणाम करत हंव। आज एकर पाप के दाई ददा अंधरा के संग दिस, एकर धर्म के दाई ददा बइठे हव। जेकर एक बेटी होही, ओमन दू समझिहा, दू वाले मन तीन समझिहा, भैया बहनी हो। आज सूरदास कनवा के संग आज गंगा के शादी होए हे, तो का लेके आए हे? एक साड़ी, एक ब्लाउज, एक वस्त्र लेके आए हे। एक लड़की के शादी होथे भैया हो, ट्रैक्टर ट्रक में दहेज के सामान जाथे। का ए कनवा एकर बर साड़ी ब्लाउज ले डरही? का एक साड़ी ब्लाउज मा कोई माता मन के गुजारा हो जही? तो ए सूरदास कनवा के कफन समझ के कम से कम एक साड़ी, एक ब्लाउज के आप मन ला दान करे बर लगही, भीख दे बर लागही। मैं हाथ जोड़ के बिनती करत हंव, एकर तो पाप के दाई ददा मोर संग धरा दिस। आज धर्म के दाई ददा बइठे हव, मैं तुंहर कोरा में गंगा ल डालत हंव दाई ददा हो। चल चलथन गंगा। ले चल या। ले चल। मोरे धर्म दयालु दीदी वो, मोरे धर्म दयालु दाई वो, मोरे धर्म दयालु भैया हो, मोरे धर्म दयालु दादा। हाथ बड़े हे। आवा मोर दाई। भैया हो, आप मन समझत हो, ए सूरदास कनवा हमला गंगा के बोझा बोहा दिस कहिके भैया। आप मन ला मैं अपन पूरा जिंदगी के बोझा बोहाय हंव भैया। ये गंगा का चीज हे भैया हो? ये गंगा के भार ला आप मन ला बोहे लागही भैया। मैं आप मन ला बोझा नहीं बोहातेंव भैया, मैं तो आप मन के घर में एक नौकर बन के, एक मजदूर बन के मैं काम करतेंव। आप मन के कोठा के गोबर हेरतेंव, एक नौकर बन के काम करतेंव। कब भैया? आवा दाई। मोरे आँखी रे। कर लेते। कर लेते दाई वो। आवा वो मोर दाई दीदी भैया बहिनी। अंधरा कनवा अउ गंगा। काय हे? ए दाई दीदी भैया बहिनी मन दू चार पैसा देवत हे वो। देवत हे या। गंगा। हाँ या। मैं तो दू दिन के खाए नहीं हंव गंगा। भूख के मारे मोर प्राण छूटत हे गंगा। हाँ। तोर खाना के मैं का ठिकाना हे वो। अरे अइसे हालत में घर से निकले हे त तोर खाना के का ठिकाना हे गंगा। ले चल चलथन, कोनो मेर दुकान म खाए पीए के सामग्री ले ले गंगा। हाँ या, ले चल जाबो। अउ जल स्तर में जाके जलपान कर लेथन। हेलो, तोर नाम हे गंगा, कठौती हवे चंगा, अई सूरदास ला छोड़ के कांचो झन जाबे तोर संग। ये ले 20 रुपया। शाबाश। नाम हे तोर गंगा, कठौती में गंगा, अउ सूरदास ला छोड़ के कांचो। सही बात। गंगा, हाँ यार। ले चल चलथन गंगा। एक बात हे वो। हाँ। ए पैसा ला मैं तोर बर मांगे हंव गंगा। ए पैसा के जा, तैं अपन बर कपड़ा ले लेबे, अउ कुछ पैसा बच जही, ए पैसा के थोड़ा बहुत गहना बनवा लेबे। का किया? हाँ, हाँ। सुनत हच ओ? हाँ। मैं का गहना बनवाहूँ, का कपड़ा लेहूँ? हाँ, हाँ। मोर तो तन के गहना तैं हरस। हाँ। दुनिया म त मैं कपड़ा ल मांग ले हंव, हाँ, हाँ। लेकिन पैसा ल नहीं मांग सकंव। हाँ। दू चार पैसा दाई दीदी मन दिही, पैसा लेके ना, हाँ। मैं डॉक्टर घर तोर आँखी के इलाज करवाहूँ। गंगा, हाँ यार। ए पैसा ल मैं तोर बर मांगे हंव वो। तैं मोर आँखी इलाज के चक्कर ल तैं छोड़ गंगा, तैं अपन बारे में सोच। सुनत हस जी। हाँ। मैं अपने बारे में सोचत हंव। हाँ, हाँ। मैं पढ़े लिखे लड़की हंव, मैं जानत हंव दुनिया में बड़े से बड़े डॉक्टर हे। हाँ, हाँ। तैं सही रहिबे त मोर जिंदगी म हर जगह फूल रही। हाँ, हाँ। अउ तैं सही नहीं रहिबे त हर कदम म कांटा रही। ले चल गंगा। ले चल यार। भीख दे दव धर्मी ददा, अंधरा पसारे तुहर परिया जो, मोर बर तुहर बर हे। देखना चाहिए, क्लिनिक में पेशेंट लोग इंतजार कर रहे होंगे। ए डॉक्टर साहिबा, डॉक्टर साहिबा। हाँ, क्या है? नमस्ते। नमस्कार, आइए ना, अंदर बैठिए। क्या बात है, बताइए। ए मोर पति। हाँ। एखर आँख नइ दिखय, इलाज करवाए बर आए। आँख नहीं दिख रहा है? हाँ। कहाँ से आए हो आप लोग? हमन बिलई डबरी से आए हन। बिलई डबरी, ये कहाँ पे होती है? ए बलौदा बाजार भाटापारा के पास। ठीक है, अच्छी बात है। पहले तो चेक करनी पड़ेगी, उसके बाद ही बता सकती हूँ। ये कैसे हुआ? लइके लइके रहेन डॉक्टर साहिबा, पहली से तो मैं आँखी ठीक रहिस हे। गली में खेलत रहेन, एक दूसर के हाथ से धूल मिट्टी कंकड़ पर गे, बने जादा पर गे। अउ कुछ निकलिस, कुछ नहीं निकल पाइस। अंदर में वो का कांच पड़िस कि का पड़िस, मैं समझ नहीं आइस। ओकर बाद कुछ किड़किड़ापना होइस, आंसू बहते गिस, अंत में प्रकाश, दर्द के साथ ही साथ प्रकाश कम होत चले गिस। और अपने डॉक्टर को नहीं दिखाए क्या? थोड़ा बहुत कुछ पिचकारी डला के डाले हैं, काय मैं तो नहीं जानंव, आंख बंद रहिस हे। अउ डॉक्टर घर मोर कोन ले जाने वाला, लेगही डॉक्टर साहिबा। यही तो आप लोग गलती करते हो, आपको दिखाना चाहिए था। सुनिए। हाँ। इसका इलाज हो सकता है, पर ऑपरेशन करना पड़ेगा। ऑपरेशन करे पड़े? हाँ। कतेकन पैसा लग जाही? इसमें पैसा वैसा तो नहीं लगेगा, अगर इसके नाम पे स्मार्ट कार्ड बना होगा तो। नहीं बने। नहीं बना है? हाँ। तो बनवा लीजिएगा। आजकल भारत सरकार के द्वारा गरीबों के लिए कई प्रकार की सुविधाएं लागू की गई हैं, तो स्मार्ट कार्ड के द्वारा इसका आंखों का इलाज मुफ्त में हो सकती है, इसमें पैसा वैसा कुछ भी नहीं लगेगा। कतेक दिन में ठीक हो जाही? लगभग 15 दिन, एक महीना तो लग ही जाएगी। हाँ। और ऑपरेशन के बाद बहुत सावधानी भी बरतनी पड़ेगी। प्रकाश, धूल, कंकड़, इन सभी से बचानी होगी। और जो दवाई ड्राप दूंगी ना, उसे समय समय पर डालनी होगी। हाँ। आप लोग चिंता मत करिए, ये जल्दी ठीक हो जाएगा। पहले अंदर आइए। ले देख लो गा। अरे घर में आके देखत हंव, न जमुना के पता हे, न गौटिन के पता हे। अरे लगथे मोला परोसी यहाँ बैठे ल गे होही। आवाज लगा के देखंव, ए जमुना, ए जमुना। काय बाबूजी? कस वो? काय गा? काय बाबूजी की गावत हस, कहाँ गे रेहेस तैं हा? बाबूजी, हाँ? तैं तो जानथस मैं छोटे छोटे लइका मन ला ना ट्यूशन पढ़ाए ला जाथंव। ए दे ट्यूशन पढ़ा के आए हंव, ए दे बैग ला रख के अपन कॉलेज जाथंव। तैं हा अभी ट्यूशन पढ़ा के आवत हस, तो कॉलेज कतका समय जाबे? ए दे अभी जाहूँ गा, अभी मैं घर में आए नहीं, तैं मोला खिसियात हस बाबूजी, फेंक में जा। ए जमुना, कस बेटी, काय? मैं तोला एक शब्द का बोल दिएंव, तैं नाराज होके जात हंव करके जावत हस। तहीं तो खिसियावत हस। जमुना, मैं तोला एकर सेती खिसियावत हंव, तैं अभी ट्यूशन पढ़ा के आवत हस, तो टाइम होगे, कॉलेज कतका समय जाबे करके। लेकिन एक बात हे जमुना, काय गा? तैं कॉलेज जाबे ना, तो तोर साथ में पलटू ला ले जाबे कथंव। काय ये पलटू टूरा ला मैं संग में कॉलेज लेगहूँ गा? मैं नइ लेगंव, नइ लेगंव, नइ लेगंव, नइ लेगंव, नइ लेगंव। त तोर संग जाए बर कोन मरत हे? आजकल के टूरा मन दारू पिए रहिथे, दू झन आही, खींच के बीच में बैठारही, जंगल कुती लेग के मंगल मना डरही। देख ना बाबूजी, ऐसे करथे त मैं नइ लेगंव, हाँ। जमुना, सुन ना बेटी, जब तोर बड़े बहिनी गंगा रहिस हे, दोनों साथ साथ कॉलेज जाव, मोला कोई बात के चिंता नइ रहिस हे। नइ रहिस हे। काबर? अरे आजकल जमाना खराब हे जमुना, है ना? लड़का मन ह नशा पान करत हे, दारू शराब पिए रथे, अकेली लड़की ला देखथे बेटी, छेड़छाड़ करत रथे वो। तेकर सेती मैं तोला बोलत हंव कि पलटू ला तोर साथ में ले जाबे कथंव। ऐसे? हाँ, त ले जमुना। बाबूजी, तैं बोलत हस त मैं लेग जाहूँ गा, लेकिन ए टूरा ल तैं बने समझा दिहा। हाँ जमुना, एकदम बिल्कुल समझाहूँ। ले हाँ बाबू। पलटू। काय मालिक? सुन तो जी। काय जी? आज तोर भैंसा चराए ले जाना बंद। भैंसा कोठा ल बिगाड़ डरही, ओरकथे गा। अरे ओरकथे, दूसर सौंजिया ला भेज देबो। अच्छा। समझे ना? हाँ, हाँ। आज तोर भैंसा चराए ल जाना बंद हे। काबर? बंद हे? हाँ। काबर? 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 जमुना कॉलेज जात हे। जमुना कॉलेज जाही? है ना? हाँ। तो तैं ना जमुना के साथे साथ कॉलेज जाबे। साथे साथ। अउ जब छुट्टी हो जाही, हाँ, तो साथे साथ वापस आबे। हाँ, हाँ। है ना? तोला 1 मिनट के लिए जमुना ल नहीं छोड़ना हे। छोड़ना नहीं हे। आओ। जमुना के साथे साथ जाहूँ, साथे साथ आहूँ। हाँ। 1 मिनट के लिए छोड़ना नहीं हे। हाँ, हाँ, तोला 1 मिनट के लिए जमुना नहीं छोड़ना हे। कहूँ इमरजेंसी केस काम आ गे। चुप रे। जब बोलथस उटपुटांग बोलथस, का इमरजेंसी काम आ जाही? मान लो जाए कुछू कुछू। मान लो जाए। तैं है ना? हाँ। जमुना के साथे साथ जाबे। हाँ, हाँ, हाँ। अउ जब कॉलेज के छुट्टी हो जाही, हाँ, हाँ। तो साथे साथ वापस आबे। ले चल तब। ठीक हे? हाँ। जमुना, ये दे बेटी, समझा दिए हँव। समझा दे बाबूजी। हाँ बेटी, ये समझा दे, ले जाओ। ए टूरा, चल बताहाँ तोला। चल तो कॉलेज। रास्ता मैं नहीं जाता हूँ, चल। कइसे करथस टूरा? कहीं तो नहीं करे वो। मैं तोला अइसे कहिथँव भाई। कइसे? तैं अइसने मटमटाए बर आए हस रे। नहीं वो। ए पलटू। ओए। सुन ना भाई। हाँ। ए दे हमर कॉलेज आ गे। ये दादा, इहाँ वहल तुँहर कॉलेज हे वो? हमर कॉलेज हे। ये दादा, जमुना। काए? कॉलेज ह बड़े जान हे वो। सुन ना भाई। ओए। दे हमर कॉलेज हे। हाँ। अउ दे हा कॉलेज के गेट आय गा। अरे दादा रे, जमुना, तुँहर कॉलेज के गेट ह बड़े जान हे वो। आए। अतेक बड़ कॉलेज हे, हाँ। त बड़े जान गेट नहीं रही। त बड़े जान तो गेट हर हे, कहातेच हँव वो। ए भाई, काए? देख तो, हाँ। मैं कॉलेज जात पढ़े ला, हाँ। अउ तैं मोर आवत ले ना, हाँ। ये दे गेट जगह बइठे रहिबे गा। गेट जग नहीं रहँव। काबर? देख तो बड़े-बड़े मच्छर मन हे, जे जग ला पाथे, ते जग ला चाबथे वो। ई मच्छर मन रे। हाँ। ओमन नहीं चाबे भाई। चाबथे ते हे, तोला का पता हे, हमला चाबथे ते पता हे। ओमन सिधवा मच्छर दे कइसे हाँसत हे। अइसे, हाँ। मैं जात हँव ना। हाँ। पढ़े ले जात हँव। अब एक बात हे। कइसे? मैं कॉलेज अंदर ले जब तक पढ़ के नहीं निकलिहँव ना, हाँ। तोला अंदर आना नहीं हे। जल्दी आबे, नहीं आबे त मैं आ जाहूँ। झन आबे भाई। काबर? काबर के ना, हाँ। तैं कॉलेज अंदर आबे ना, हाँ। त हमर प्रिंसिपल तोर बर खिसिया जाही। वहाँ चीपा ढील आ जाही। अपने कहा चीपा ढील आ जाही कथे। ओसने नहीं कहा भाई। तब? ए दे ला। हाँ। तैं नहीं जानस रे। हाँ। गुरुजी ला जानथस ना? हाँ, गुरुजी ला जानथँव वो। हाँ, त गुरुजी देखही ना, हाँ। त तोर बर खिसिया जाही। गुरुजी बर महूँ खिसिया जाहूँ। कइसे भाई? गुरुजी, गुरुजी, संदूक म गुरुजी ल मारा बंद। अउ ओसने कहिबे त ले खिसियाही रे। अब खिसिया जाही वो। हाँ। ए दादा, त बने ध्यान लगा के पढ़बे। हाँ भाई। बने ढंग से पढ़बे, काबर 6 माही परीक्षा आने वाला हे। हाँ भाई। जल्दी आबे। नहीं आबे त मैं आ जाहूँ। मत आबे, मैं जात हँव पढ़े ला। बने गेटे जगह रहिबे आय। जल्दी आबे गा। हाँ भाई। हाँ। आओ। ले भला। ए टूरा ला मैं नहीं लात रहेंव कॉलेज। मोर बाबूजी ह लेग जा कहिके साथ म भेज दिस हावय। अउ देखत हँव, जेला देखे बर मैं कॉलेज जात हँव, मोर दिल के राजा, मोर मनमोहना, मोर राकेश, मोर मयारू, अभी ले आय नहीं तइसे लागत हे। मैं एक काम करत हँव, राकेश के आवत ले जात हँव गार्डन, ओकर इंतजार करत बइठे रही। ये जमुना काम ला देख ले, स्कूल कुती खुसरथे ते वहाँ गार्डन कुती जाथे दादा। ओती काला पड़ही गा? मैं राह ददा झांक के देखंव। चल रे भाई, महूँ ल चलना चाही कॉलेज। टाइम ज्यादा होवत हे, आधा घंटा के समय बचे हे। अगर लेट हो जाहूँ तो कॉलेज मिस हो जाही। वैसे भी कॉलेज एक ठो बहाना यार, असल में मोला जमुना से मुलाकात करे बर जाना रहिथे। टाइम ज्यादा होवत हे, चलना चाही कॉलेज। हे मोर परम प्यारी मयारू जोही, हे मोर परम प्यारी मयारू जोही, तोर बर ये तन ह आधा हे वो। अरे जान जाही पर छोड़ंव नहीं तोला किरिया।